नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया ग्वसालय् समावेशी सञ्चारया निंतिं मिडिया फेस्टिभल। मिडिया फेस्टिभलमा हामी चितवनबाट पनि सहभागी हुँदैछौँ, तपाईँहरू पनि सहभागी भइदिनु म अनुरोध गर्दछु। हामी पत्रकारहरूको लागि एकदमै एउटा राम्रो कुरा र एउटा एकदमै राम्रो फेस्टिभलको रूपमा मलाई लागिरहेछ। यसको पूर्ण सफलताको कामना गर्छु। धन्यवाद। नेवाः पुचःया अध्यक्ष व नायःया तरफं चाहिँ नि, चितवनया तरफं चाहिँ नि सुथाँय् लायेमा शुभकामना जिं व्यक्त याना। मिडिया फेस्टिभलया आकर्षण। समावेशी सञ्चारया न्ह्यलुवा वाङ्मय शताब्दी गुरु सत्यमोहन जोशी हना। नेपाल भाषा आदिवासी जनजाति नाप थीथी सञ्चार गृहया प्रकाशन प्रसारण स्टल ब्वज्या। लोकंह्वाःपिं कलाकार सञ्चारकर्मीपिनिगु सांस्कृतिक ब्वज्या। राष्ट्रिय व स्थानीय जनप्रतिनिधि नाप सञ्चारकर्मीलिसे समावेशी सञ्चार व मातृभाषा पत्रकारिता विषयसं दबुली बहस। ज्याझ्वः जुइगु थाय् यल लाय्कू भण्डारखाः क्यबँ। मिडिया फेस्टिभल जुइगु दिं 2074 पुस 22 गते, 1138 दँ पहेलागा पञ्चमी शनिबाः।